सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी presented by SSB मोतिहारी। म्यूजिक बाय प्रियांशु सिंह। एगो 10 के बाटे एगो 5 के बाटे जाबी केतनो रही कोरोना सब ओकरा के कोना दाबी अरे ले लो हो बड़ी सस्ता में मिलता। एगो 10 के बाटे एगो 5 के बाटे जाबी केतनो रही कोरोना सब राखी के कोना दाबी लेके भौजी के फायदा करी लॉकडाउन में तो लॉकडाउन में मास्क फायदा करी हो लॉकडाउन में कि लॉकडाउन में मास्क फायदा करी हो लॉकडाउन में। presented by SSB मोतिहारी। कहीं रहबू भौजी न पड़ी हो फरक साले बीमारी हो जई है नरक कहीं रहबू भौजी न पड़ी हो फरक साले बीमारी हो जई है नरक तो कम दवा न पैदा करी लॉकडाउन में मास्क फायदा करी हो लॉकडाउन में मास्क फायदा करी हो लॉकडाउन में अरे ले लो ना। presented by SSB मोतिहारी। मानी लो बात रतन रतनी सके ए भौजी सुना ना अब देवेंद्र बचाओ जाते सके हाँ मानी लो बात रतन रतनी सके अब बचाओ देवेंद्र हो दे सके किशोर बेस्वर्ण सवदा करी लॉकडाउन में मास्क फायदा करी हो लॉकडाउन में ए भौजी ले लो ना मास्क फायदा करी हो लॉकडाउन में। presented by SSB मोतिहारी।